जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन आप मन के सामने आज छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध फरा, जेला मुठिया भी बोलथे, ओखर एक नया रेसिपी आप मन के साथ शेयर करना चाहथन। त वीडियो ला लास्ट तक देखना। त फरा बनाए बर सबसे पहिली चावल आटा, भात अउ नमक तीनों ला मिक्स करना हे। ध्यान रखना हे कि ज़्यादा गीला ना हो। त आप मन देख सकथो कि फरा बनाए बर आटा तैयार हो गे हे। अब एखर छोटे-छोटे लोई लेके हमन फरा बनाबो। ध्यान रखू संगवारी हो कि फरा बनाए बर जैसे उंगली से एला दबाए ल पड़थे, तब एखर बहुत ही अच्छा डिजाइन निकल के आथे अउ बहुत अच्छा लगथे देखे में। फरा ला फ्राई करे बर वीडियो ला लास्ट तक देखे ल पड़ही। त फ्राई करे बर हमन ला सबसे पहिली प्याज, टमाटर, मीठा लीम अउ सूखा मिर्ची के जरूरत पड़ही। ध्यान रखू कि प्याज ला लंबा-लंबा काटना हे, अउ अगर आप मन ला लगथे कि प्याज ज़्यादा डालना हे, त आप मन डाल सकथो, स्वाद दुगना हो जथे। अउ तिली के भी जरूरत पड़ही। तिली से तो फरा के स्वाद ही बढ़ जथे। कढ़ाई में तेल गरम कर देना हे, अउ सबसे पहिली एमे तिली, सरसों, सूखा मिर्ची अउ मीठा लीम सबो ला डाल देना हे। ध्यान से डालहू संगवारी हो, वैसे मोर ऊपर तो छिटक गे रिहिसे। अब प्याज ला एमे डाल देना हे अउ थोड़ा लाल होत तक ले एला फ्राई करना हे। अब बारी हे एमे टमाटर डाले के। फरा में कोई भी प्रकार के मसाला नहीं डालना है, सिर्फ नमक डालना है। नमक डाले के बाद थोड़ा देर बाद एमे पानी डालना है। जैसे मैं आधा ग्लास पानी ले हूँ, वैसे ही आप मन भी ले सकथो, जितना आप मन ला फरा बनाना है। ध्यान रखू कि पानी ज़्यादा नहीं होना चाहिए। जैसे ही एक उबाल आथे, हमन जो फरा बनाए हन, ओला कढ़ाई में डाल देबो। वैसे तो फरा बनाए के सब झन के अलग-अलग विधि होथे। कई झन मन फ्राई वाले फरा खाथे, कई झन मन दूध वाले फरा खाथे, लेकिन एक बार ज़रूर ये वाले फरा बना के आप मन देखू, बहुत ही ज़्यादा टेस्टी लगथे। जब एला टमाटर अउ फर धनिया के पीसे चटनी के साथ खाहू ना, एखर स्वाद इतना अच्छा लगथे। एक बार ज़रूर ट्राई करके देखू। अउ ध्यान रखू कि एमे चम्मच नइ चलाना हे। त फरा हमर तैयार हो गे हे, अउ मैं ऊपर से एमे धनिया डाल दे हूँ। अगर आप मन ला अउ एला सूखा करना हे, त ढक्कन लगा के सूखा कर सकथो। अगर आप मन ला ये फरा के रेसिपी अच्छा लगिस हे, त वीडियो ला लाइक करहू अउ परिवार में शेयर करहू अउ कमेंट करके ज़रूर बताहू। धन्यवाद।